अस्सलामुअलैकुम दोस्तों पेश खिदमत है मरहूम मोहम्मद सलेमान बचू जी याद में मोहम्मद अयान मुतुआ गोठ फुलाए वारी जी लिखियल ही शायरी। सवें हिन संसार में सुलेमान ईंदा, सवें हिन संसार में सुलेमान ईंदा मगर मर्द तुंहिंजो मट न थींदा। वह मियाणा मर्द वारो वजाए भली वेठो को पाण पढ़ाए यार सुलेमान केर सदाए। मर्द मां जी माग छॾे वें, मर्द मां जी माग छॾे वें, दुश्मनन जी खुली वाग छॾे वें, दोस्तन खे गम में तूं गॾे वें, विछोड़ो तुंहिंजो ग़रीबन खे घाए यार सुलेमान केर सॾाए। मर्द सॾाइण को सोलो नाहे, मर्द सॾाइण को सोलो नाहे, वक़्तु सूर सख़्तियूं साहे, क़ैद बि कटाए घाणे मंझि घाए, जेको न सिर जो आसरो लाहे यार सुलेमान केर सॾाए। सवें सदियूं साल गुज़री वेंदा, सवें सदियूं साल गुज़री वेंदा, हाणे अहिड़ा जिगर वारा जोधा न थींदा। कई राजा पिया हिन राज में ईंदा, पाण ई पाण वेठा भलो भाईंदा, जेको न राजा राज सां राहे यार सुलेमान केर साए। अॼु वियो बाग़ी बाग़ बेलाए, अॼु वियो बाग़ी बाग़ बेलाए, भंवर पियो थो गुल खे खाए, बुलबुलूं बाज़ खां केर बचाए, चोर पियो थो घस चेताए, जेको न बाग़ी बाग़ बचाए यार सुलेमान केर सॾाए। हाण हज़ारें हित बहादुर थींदा, हाण हज़ारें हित बहादुर थींदा, ग़रीबन खे गम में गॾींदा, दुश्मनन खे पुठी ॾींदा, पंहिंजी पिया कुर लॼींदा, जेको न पराई पत बचाए यार सुलेमान केर सॾाए। हाकिमन में तुंहिंजी हाक आहे, हाकिमन में तुंहिंजी हाक आहे, सियासत सां तुंहिंजो वास्तो नाहे, पर पुठ भली को तो ते ठाहिया ठाहे, तोखे तंहिंजी परवाह नाहे, जेको न हिकिड़ो बि साम्हूं हक़ ॻाल्हाए यार सुलेमान केर सॾाए। निकिरी घर खां जॾहिं टोपी पाए, निकिरी घर खां जॾहिं टोपी पाए, छॾी दुश्मनन जा जहिड़ा जिगर जलाए, दीन सां हुई छॾी तो दिलि लॻाए, वञी जंहिं जाइ छॾी मजलिसूं मचाए, जेको न जंग में जमातूं ठाहे यार सुलेमान केर सॾाए। वञण जे वक़्त जो टाणू नाहे, वञण जे वक़्त जो टाणू नाहे, साह जी तंद जो नाणू नाहे, रहियो हित को राणू नाहे, मौत कई खाधा पोइ बि ढाणू नाहे, मुड़ुसु मरी बि जीअंदो आहे यार सुलेमान केर सॾाए। सदाईं वाखाण वाहिद जी आहे, सदाईं वाखाण वाहिद जी आहे, बाक़ी फना छॾिया सभु फिटाए, अयान पाण बि हितां वञणो आहे, शल कादिर कल में साण कुठाए, तोखे मूंखे ॾे जन्नत जाए, जेको न कल बि कल में साण लॻाए यार सुलेमान केर सॾाए यार सुलेमान केर।